का हो विकास भाई, मतलब पूरा ही ठंडा में बैठल बड़ा अकेले, मन के कुराक के का भलो हा मर्दे बैठल बारा, हमरा समझ में नहीं आवत। आवा पहले बैठो। बोर गइल हो। हम्म। कहूं मत यही में सकरात आ गइल, 2 दिन और बा। अब सब कोई तो अपना अपना बहन में लाई चूल्हा ले जाता। हाँ। चला हमरे प्रॉब्लम हो गल कि खरवास धर ले बा, कोनो काम धाम होते नहीं के, काम धाम होला तो ठीक रहला। हाँ। ऐसन खरवास हो गइल बा कि हमरा बहुत परेशान कइले बा। अच्छा कोई बात नहीं, देख ई ऐसा त्योहार बानी कि लोग मतलब कम से चाहे ज्यादा से लोग अपना बहन कन जाला, ठीक बा, टेंशन मतलब हम तोरा पैसा देवे तनी, जितना होके हमारी डब्बा जितना दे तनी ला, हजार के आराम से खुशी खुशी ई त्योहार के एंजॉय कर, समझ में आए। देखो इस त्योहार में बहुत हम के मतलब सदियों से आते मतलब चलते आगे पीढ़ी, तो ये पीढ़ी में अपना बहन के पास लोग अपना प्यार लेके जाला, प्यार देवला, क्योंकि एक मान ला कि भगिना भागिनी हवा तो वो तो कहे कि मामा हन मामा हन, इस जगह तू ले जाइब तो मतलब अच्छा लगी, नहीं अच्छा लगी, वो कहे कि हाँ मामा नहीं लन है नु, चला कोई टेंशन मतलब, चला ठीक बा, चलो चला मर्दे, हमें थोड़ा दिक्कत है, चला।